नाज़िर रोड हादसे में फोथियल शागिर्द रजनीश कुमार माली जे केस में नामज़द कयल जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ खिपरोई मिठी में एहतजाजी मुज़ाहिरा कया विया। मिठी में रजनीश माली जे रोड हादसे में फोथियण वारे केस में नामज़द पीपी अॻवान पोंजोमल भेल ऐं ॿियनि जी गिरफ़्तारी लाइ मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻवाननि घनश्याम माली, अशरफ कुंबर, संजय माली, अकबर दर्स, मनोज कोठारी, कैलाश जखरो ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो। खिपरो में अॻूणे MPA पोंजूमल भील जी गिरफ़्तारी लाइ माली बिरादरी तरफ़ां रजनीश माली, मनोज कुमार, हयात समेजो, राजेश माली, सवाई माली, अमर प्रकाश, जयदेव माली ऐं ॿियनि जी अॻवानी में मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते अॻवाननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त नौजवान रजनीश माली जे क़ातिल पोंजूमल भील सरियाम नौजवान जो क़त्ल करे हाणे उन क़त्ल खे ग़लति रंग ॾेई रहियो आहे। हुननि चयो त क़त्ल जी FIR हुअण बावजूदि उमरकोट पुलिस अञा ताईं पोंजे भील खे गिरफ़्तार न कयो आहे, जेका पुलिस जी नाअहली आहे। कोराना कोर्ट में पीपी अॻवान पोंजूमल भील ते रोड हादसे में फोथियल रजनीश कुमार माली जो क़त्ल जो केस दाख़िल थियण ख़िलाफ़ भील बिरादरी तरफ़ां UC टाली जे वाइस चेयरमैन रामचंद भील, UC महराणो जे वाइस चेयरमैन मजनू भील, मिठोमल भील ऐं चंदीराम भील जी अॻवानी में गुल मोरी खां 2 किलोमीटर पैदल रैली कढी प्रेस क्लब वारो धरणो हंयो वियो। उन मौक़े ते अॻवाननि चयो त उमरकोट जे PTI MNA लाल माली रोड हादसे खे कूड़ो रंग ॾेई पीपी अॻवान पोंजूमल भील ते उमरकोट थाणे ते क़त्ल जी FIR दाख़िल कराए पंहिंजो सियासी कद वधाइणु चाहे थो, जेका संदसि भुल आहे। हुननि चयो त रोड हादसे दौरान पोंजूमल मौजूदु न हो, जंहिंखे PTI MNA लाल माली हिकु इशू ठाहियो आहे। हू फोती रजनीश कुमार जे वारसनि सां रुख में बराबरि जा शरीक आहिनि।